पहिल्यांदा मी करून दाखवतो. इकडे बघा साक्षी, इकडे इकडे लोकर, इथं थांब, इथं उभा रहा. हलायचं नाही जागेवर ना. हा थांब, दर पकड तुझ्याकडे. या वहिनींपासून चला रेडी या डाळ्या जोरात वहिनींसाठी. आणि ज्या वेळेस तुमचा नंबर येईल तिथूनच सुरू करायचं, इथं येऊन नाही, तिथून जागेवरून सुरू करायचं. चला म्युझिक फायनल.
ميوزك كم اوفر زايلا كوشيرا زايلا مدان شنو لنعني بولي ويني بجرينكي بهايجان ها كالي لنا كاسا رمبوك مدودنا باتم تتصل لكي نتصل لكي رمبوك باريكات بدون باريات هاي غني ايه روي انا كيري سيم فيني سالا ريدي اتا طبعا ويني لك هاي بقى يا ويني مدينة ويني وبرو ديكلي تبون ويني كمان تطلع ويني بولا
أسود أبايا بيسير تود بعها كذي أوت زالي كذي باريك كرتي أسود تود لايك ما كان في سيم فينال مدي يتسنا هوتيا أوت زالي هوتيا كيف سكا هو مالله أنا أتا في تمسس نمبر لغلا بروبر نحن ويني تاني رامبا كوب شان كلا هذا ويني سري تارا وادل بيجي بس ويني ويني كريا يو ويني كريا تمسنا هو كه ويني شندي مين هلا غودي تنبوري كولي غودا بندى هذا بارتي مانجى كي جبلة زيكا براز ده تي مالا ولد تها فرست تايم مالين يا تنتا غير سمعت يا باي لساركس بودا كي على يو مرني سالك تي مالا كي ولد تبي لك تها بابا لا لا أبلي بيت بيت كي زلي ليكا أنا يا هاي براسا كنفيوجن نكو تي مالا لا دوسرة لا كنفيوجن رايتشو آه سلا بس سونجيا يوسف تيجي خلاص فاينل ما يزاو بيجنت تومي جينكا سلا ريدي توم جا منا ورتي توم على كاي كاره جاي دي تجا تومي بودي زانا ريد ريدي سلا ميوزيك
सर्कस मध्ये कामाला होत्या टीचर झाले आता नवीन न्यू जॉब नवीन झालेत का त्याच्या आधी सर्कस मध्ये होते का मला आवड आहे अशा फंक्शनची मागच्या वेळी मला जमलं नाही यावेळी मला उत्सुकता होती कधी मी जाईल या कार्यक्रमात डान्स करून कसं वाटलं आय लव्ह डान्स आणि डान्स तर केलाच नाही तुम्ही मग गाणं वाजूनच नाही दिलं तुम्ही थांबा गाणं वाजून नाही दिलं पण तुम्ही काय केलं माहिती का सर्कस कुणी कुणी पाहिलंय बघितलं ना इथे एक मिनिट सर्कस मधल्या सर्कस डिस्को डिस्को म्युझिक द्या ते ढकचिक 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 असं नाही का वेस्टर्न म्युझिक द्या हा त्या म्युझिक हाय झुमका हाय बाबा झुमका फक्त म्युझिक द्या तुम्ही तर झुमकेच घातले मला आता फक्त वहिनीने म्हणलं असं केलं की झाला सर्कस म्हणून बाकी काय नाही वहिनी कुठलं गाणं लावायचं सांगा झुमका आपल्या गायकाचं नाव काय हो सुनील चांदणे चंद्र आला चांदणे तुला मनातलं कळतं काही म्हणतो वहिनींच्या मनातलं गाणं गायलं होतं ना चला या वहिनी झुमका वाली पोरे हा हाय झुमका हाय झुमका हाय झुमका वाली पोरे हाय लगे चढ़ी गाणं चेंज करा दुसरं गाणं घ्या या वहिनीसाठी स्पेशल गाणं घ्या या नाही नाही चला या वहिनी घ्या हा चलवा नको नको वहिनी हा चला रेडी घ्या बुजला आणि तुम्ही कोण आहेत मला हात वरती करा बरं हा उभे राहा उभा राहा हे बघा मी अन्याय कुणालाच करत नाही या तुम्ही नाही गेल्या ना नाही गेल्या ना या थांबा इथे खाली बसा बसा खाली हां बसा बसा चला रेडी बसा चला रे